आ गेलियो अपन फैन फ्लोवर के साथ टैटू स्टूडियो में, हनुमान मार्केट फलगलिया के बगल में है। बहुत अच्छा ये टैटू बनाबो थिन। तू ही टैटू बनवाबो खो? हाँ। वो बनाबो खो? बना है के ना? टैटू बनाते हैं। कहाँ घर होले? हमारा घर आगरा हुआ। आगरा है ना? आगरा से लो यहाँ नवादा वाला आगरा से से टैटू 5 साल हो बना। गया हमको। 5 साल। कौन मार्केट है? ये हनुमान कॉम्प्लेक्स। वो हनुमान कॉम्प्लेक्स, फलगलिया तर। फलगली। फलगली के बगल में। चलो अच्छा, हम तो बनेबो नहीं है, लेकिन लेके अलियो एगो ग्राहक के। देखो, ठीक से बनेबो। ठीक है, अल्बर्ट भैया। पूरा एकदम अत्याधुनिक मशीन से टैटू यहाँ बनावल जा रहा है। देखो, बना रहे हैं टैटू। एक बाद इनकर प्रतिक्रिया भी जानवे कि कैसन लग रहा है। कि पहले देख लो, टैटुआ जब बन रहे, पूरा लंबा लाइन लिखवेल थी ना। लिखल की है "पापा लव ऑफ my life", मैंने पापा से बहुत प्यार करो थे। गोदवावे में दर्द उर्द नहीं करो को? जी, हल्का फल्का। कितना हल्का फल्का मैंने? एगो चुट्टी के बराबर। वो मैंने चिटिया उटिया जितना काटो उतना ही ने? जी। अच्छा, हम तो नहीं गोदवेलियो, देखबो कहियो गोदवा के। मैं एक गोदवा के देखी ना अपने भी। देखो, कैसन बन के तैयार हो गए, "पापा king love of my life"।